राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातर भाई एक सत्य घटना लेके आई हूँ। घटना बहुत पुराणी है, बहुत मार्मिक है भाई घटना। तो सुनियो भाई, सुनोगे तो आपने भी बहुत ज़्यादा दुख होवेगा। तो घटना भैया एक कंडक्टर की है। कंडक्टर था भाई, और रोडवेज में बसां का कंडक्टर था। तो अपना सुथरा काम चल रहा था, सुथरा गुजारा हो रहा था, और ड्यूटी करे था। घर आली अपना घरां काम संभाल रही थी। तो दोनों ही मियाँ बीबी थे भाई वह घर में। घर था उनका बहुत बड़ा पुराणा, पहले होया करते भाई डाटां आले घर, साल सोपे। तो वा सांझ का टेम था भाई, वा लुगाई बाहर काम करे थी, अंधेरा सा हो गया अर वो ड्यूटी पै तै आया नहीं था। शक होया उसका, पूरा नहीं देख्या उसने। तो फिर थोड़ी देर में उसका घर आला आ गया। तो वा लुगाई बाहर काम करे थी, उसने इसा शक होया जणु थारे घर में कोई बड़्या है। फिर उसका नू हो गया, कदे तेरा घर आला आ गया हो। तो फिर थोड़ी बार में उसका घर आला आ गया ड्यूटी पर तै। तो फिर उसका भाई और नू शक होया, अक यू तो इब आया है। अर मन्ने थोड़ी देर पहले नू भुलाखा लाग गया अक कोई अपना घरां बड़्या है, नू शक होया, पूरा नहीं देख्या। तो उसने या बात अपने घर आला आगे भी चलाई, अक मन्ने तो थोड़ी सी बार पहले इसा भुलाखा लाग गया जणु अपना कोई बड़्या है, मन्ने सोच्या तू आया होगा। अक ना, मैं तो इब आया हूँ। अक मन्ने तो इसा शक है जणु अपना को बड़्या है। अक नू कुण बड़ा था, किसकी हिम्मत होवे नू किसे का घर में बड़न की? कोई कुत्ता बड़ के लिकड़ गया होगा, बोल्या तेरा ध्यान अपना काम में था, तन्ने नुए लाग गया होगा। तो फिर उसने अपने रोटी राटी बनाई, रोटी राटी खाई, अपना कासण वासण मांज के ना, कासण बासण मांज के ना अपने लोट गए। उस लुगाई का उस बात की भूले नहीं पड़े, अर उसका जमा नू हो रहा, अक कोई बड़्या है जरूर। तो उसने भाई बहम सा हो गया। तो लोट्या पाछे फिर वो अपना आदमी तै बोली, अक मेरे तो जमा इसा बहम सा हो रहा है, अर मन्ने जमा नू लागे है जणु कोई बड़्या है। तो बोल्या, अक तू तो कोनी सुण देवा आज। बोल्या, ल्या तेरा बहम भजाण खातर मैं सारे घर में टोहूँ हूँ। बोल्या, कोई होगा तो बोल्या पाया जावेगा। तो उसने के करया, एक जिलवा धरया था उनका, वो जिलवा ले लिया हाथ में, और एक ठेका था, ठेका धोरै एक पिलंग खड़्या था न्यावार का। तो वा लुगाई साची बोले थी, उनके घर में चोर बड़्या था, और वो चोर ठेका की, अर भाई कूण सी बन रही थी, उसके सारे पिलंग खड़्या कर रख्या था न्यावार का। तो ओड़े इतनी जगह बन रही थी पाछे, अक माणस आराम तै खड़्या हो जाए। तो उसने सारा को जलवे जलवे मार के देखे, तो जो पिलंग खड़्या था न्यावार का, उसके मुँह को भी उसने नू भाई सिंगड़ होया करे हैं दो जलवे के, तो नू भाई मार के देख्या। तो बोल्या कि देख, सारा को देख लिया मन्ने, किते कुछ नहीं है। तो जिसा उसने वो न्यावार का पिलंग में को सिंगड़ मारया था जलवे का, तो चोर का माथा में लाग गया जाके न। तो उसका भाई माथा में बैठ गया सिंगड़। अर फिर भी वो चोर देखो भाई, कितने ये शातिर होवे हैं, कितने भाई दर्द न सहन करण आले होवे हैं, फिर भी उसने चूं लग नहीं करी। अक तन्ने भाई चूं करी तो पकड़्या जावेगा, बेरा नहीं कितनी तन्ने सजा मिलेगी। तो अपना दर्द न भाई ले पूरी रात ओड़े खड़्या रह्या, ना वो बाहर लिकड़्या। तो फिर सवेरा होया, कंडक्टर ने बखते ड्यूटी पर जाणा, अर उसकी ड्यूटी थी भाई ओड़े गाम धोरे को, दो तीन चक्कर वो लोकल बसां में ओड़े को काट्या करदा। तो अपने रोटी राटी खा के, नहा धो के ना, रोटी लेके ना चल्या गया बखते, वो अपने लाग गई काम करण। तो चोर ने देख लिया कि इसका आदमी तो चल्या गया, इब या एकली है। तो फिर लिकड़्या वो पिलंग पाछे तै, जमा लहू लुहान हो रहा, क्यों माथा में उसका तो पूरा सिंगड़ चल रहा। तो उसने देख के भाई लुगाई जमा डर गई बेचारी, जमा कांप गई। अक देख, मैं साची कहूँ थी, मेरा शक सच्चा था, आदमी था। अर देख बोल्या, यू तो बोल्या सारा लहू लुहान हो रहा है। तो उसने भाई ला लिया अंदाजा, अक ओ सिंगड़ मारा था इसका, जरूर वो सिंगड़ चाल्या है। तो उस चोर ने भाई लिकड़ के ना अर भीतरली सांकल मार ली। तो वा फिर जमा डर गई बेचारी। तो चोर बोल्या अक देख, तेरा कारण बोल्या मेरा के हाल हो रहा है। तो बोल्या, सब तै पहले तो तू नू कर, मेरा पट्टी बांध। अर मैं सूं बोल्या चोर, मैं आया था बोल्या चोरी करण। तन्ने बोल्या वो टिकण नहीं दिया, घर में आदमी बड़्या है, आदमी बड़्या है। देख बोल्या तेरा कारण कितनी चोट लागी मेरी, कि मैं दिखाऊंगा बोल्या तन्ने दिन में तारे। तो वा बेचारी डर गई, डरदी कुछ नहीं बोला। डरदी ना भाई अपनी चुंदड़ी पाड़ के ना उसके सिर पर पट्टी बांध दी। तो फिर बोल्या, अक मेरी खातिर हलवा कर, सारी रात का मैं भूखा मरूँ हूँ। तो उसने भाई हलवा भी कर दिया उस खातिर, हलवा खा लिया। तो फिर बोल्या, अक जितने तेरे घर में गहने हैं, सोना चांदी की टूम, और जितना भी पीसा धेला है, सारा ल्याके मन्नै दे दे, ना तन्नै जान तै मारूंगा। तन्नै बहुत सारी रात बेल्या मैं बेरा है, मन्नै कुकर काटी है दर्द में, तो तेरा कारण होया है यो सब किमे।" तो फेर उसनै भाई डरदी नै बेचारी नै सारी टूम जितनी भी थी, पीसा धेला, सब किमे ल्या के दे दिया। अर हाथ जोड़न लाग गी, अक ले यो पीसा धेला, सब किमे जो भी है, मन्नै सारा ल्या के दे दिया, पट्टी कर दी, हलवा खुआ दिया, अर मैं हाथ जोड़ूं हूँ, इब तू मेरा घर तै चल्या जा, ले जा मन्नै सब किमे मेरा, मैं कुछ नहीं कहंदी तन्नै, अर ना मैं किसे आगे बतांदी। तो बोल्या, अक नू कुकर चल्या जाऊं, तेरा के भरोसा बोल्या, तू किसे आगे ना बतावेगी, मैं लिकड़्या अर तन्नै तो रुक्का मार्या गाल में, तो मन्नै कड़ै जाण दे थी तू, मेरा नू कोन छोड़ूं। तो उसनै भाई बहुत बेचारी नै गिड़गिड़ाई काटी, अक मन्नै सब किमे दे दिया, हलवा भी बना के खुआ दिया, पाटी भी बांध दी। तो नू बोल्या, ना, कुछ कर लिया हो, तू जिंदी रहेगी तो तू मन्नै पकड़वावेगी, तो मेरा तो भाई आड़ै तै सेफ लिकड़न का एक ही रास्ता है, तन्नै मार के लिकड़ूंगा तो मैं भाई कोई नहीं मन्नै नू सोचेगा अक चोर है, अर जै तन्नै जिंदी नै छोड़ के ना मैं लिकड़ गया तो तू जरूर गाल में रुक्का मारेगी, जरूर लोगां नै कट्ठे करेगी। तो भाई उसनै बहुत बेचारी नै भाई हाथ पां जोड़े, लेकिन कोनी मान्या भाई, उनकै के दया होवै है। तो उसकै भाई वो दे के ना भाई लत्ते की वा फांसी, तो उसनै मार के ना अर चल्या गया कमीण, चल्या गया भाई, बेचारी नै मार के ना सारा सब किमे लूट के ले गया। तो देखो भाई, क्यूकर उल्टे लाए उस परिवार के, उस कमीण नै भाई, क्यूकर भाई बहुत दुख होवै। हम आज भी सुणां हां इस घटना नै। तो फेर के होया, चल्या गया, अड्डा पर चल्या गया। तो भगवान के इसे करणे होए, के उस कनेक्टर की बस क्यों नहीं आ जे है, तो वो उस्से में बैठ लिया जिस बस में वो कनेक्टर था, तो बैठ लिया। तो टिकट काटण लाग गया वो सवारियां की। तो एकदम टिकट काटता काटता के उसका ध्यान चल्या गया, जो उसका माथा पे चुंदड़ी बंध रही थी, तो उसका एकदम ध्यान उस चुंदड़ी पर चल्या गया कि या चुंदड़ी तो मेरा घर आली ओढ़्या करे है। अर वा रात की नू भी कर रही थी, अपणे माणस बड़्या है, कोई माणस बड़्या है। तो उसनै भाई समझण में देर नहीं लागी, उसका शक हो गया इस बात का, अक जरूर कुछ ना कुछ भाई म्हारा घर में ही बुरा होया है यू तो, अर या चुंदड़ी 100% मेरा घर आली की है। तो उसनै कुछ टिकट काटी, कुछ ना काटी। तो फेर वो भाई अपणे ड्राइवर धोरै आया, ड्राइवर धोरै आके ना उसनै अलग-अलग सारी बात बताई, अक भाई बस नै तू थाणा में ले चाल। तो उसनै भाई बस नै ले गए थाणा में, थाणा में जाके ना बस खड़ी कर दी अर वो पकड़ लिया। बता दिया उड़ै पुलिस आगे, अक हमनै इस आदमी पर शक है, अक रात नै मेरा घर आली नू कह थी अपणा कोई बड़्या है, मन्नै सारा चेक करया, पाया नहीं, और जो यू आदमी है, यू भाई जो इसके सिर पर जो पट्टी बंध रही है, बोल्या या चुंदड़ी मेरा घर आली की है। तो फेर उन्नै भाई उड़ै तै गाम के थे एक दो जाण पिछाण का, जब फोन फान होया नहीं करदे, तो गाम का घाल्या उन्नै भाई, जिन्नै उनका घर का बेरा था। तो गया उनका घरां, जाके देख्या, तो भाई उसनै बैरली सांकल मार के आ रहा था वो। तो उन्नै सांकल खोली जाके ना, तो मरी पड़ी है लुगाई। तो उल्टा आया थाणा में भाज्या, अक भाई तेरा शक जमा सही है, तेरी लुगाई नै तो बोल्या यू मार के आ रहा है। तो जब फेर उसकी भाई तलाशी ली पहले, तो सारा सब किमे भाई उनका घर का जो भी टूम ठेकरी पीसा धेला ले रहा था, सारा तो वो खोस्या उस पर। और फेर सारी बात पूछी, कुकर कुकर के होया, कुकर तन्नै मारी, तेरा माथा में के लाग गया? तो उस चोर नै जब सारी बात बताई, अक कड़ै तू लुक रहा था? अक मैं तो ठेके धोरै जो पलंग खड़्या था नी, ओड़ै लुक रहा था, अर तन्नै जलवा मारया नी पलंग में, जब मेरा माथा में यो जलवा चल गया, अर तू ड्यूटी पर आया, फेर मैं बाहर लिकड़्या हूँ। मन्नै पहले भाई पाटी बंधवाई मेरै, फेर मन्नै हलवा बनवा के खाया, और फेर मन्नै सारी टूम ठेकरी पीसा धेली उस पर भाई लिए सारे। और फेर बोल्या मैं ओड़ै तै उसनै जिंदा छोड़ आंदा, तो या मन्नै मरवावै र, मन्नै पकड़वावै र, रुक्के मारै रह्या गाम में, तो मन्नै अपणा बचाव खातर वा मारणी पड़ी। तो देखो भाई, और कांड करया उसनै। फेर वा ओड़ै सारी बात उसनै भाई पुलिस आगे कबूली। जब वो भाई थाणा में पकड़्या, फेर पकड़्या जाओ भाई, उसका तो बेचारे का घर का नाश करे दिया भाई, उसका तो ताला भेड़े दिया। एक देखो हंसदा खेलदा परिवार भाई, क्यूकर बर्बाद कर दिया भाई इननै, चंद रुपया खातर, चंद पीस्यां खातर भाई। ना तो इंसान की ये जिंदगी ना समझदे, कितनी कीमती, कितनी अनमोल जीवन है भाई इंसान का। यू के ले रहा है तेरा, क्यों मारया तू? तन्नै तम भाई कमा के क्यों नहीं खांदे? आड़ै देखो कितनी मेहनत करी तनै, इतनी मेहनत तू किते और करके खावै रै, तो इज्जत की कमा के खावै रै। तो ओड़ै देखो पूरी रात खड़्या रह्या, जेळवा खाया, डर में खड़्या रह्या, के बेरा मैं सही सलामत आड़ै तै जाऊंगा अक ना जाऊंगा। अर एक मेहनत की करके खाओ, मेहनत तो भाई उसमें भी लागै है, चोरी में के लागदी कोनी, सारी रात दिन रात भाटै बड़िया हांडो हो ताम, तो उसमें के भाई मेहनत कोनी लागदी। या मेहनत आप इज्जत की जगह लाओ, जड़ै इज्जत की दो रोटी मिलै तो कितना बढ़िया लागै भाई, और इस पाप तै बच जाओ। तो ये जो पाप करो हो, जितने भाई ये कर्म कांड करो हो, ये सारे आपनै भाई ये चुकाणे भी पड़ेंगे। जो वा मारी है, कदे न कदे वा भी तेरे पै भाई बदला लेवैगी, तन्नै भी कदे न कदे वा न्यूए मारैगी, अपणा बदला इंसान जरूर लेवै है। तो भाई या करी भाई उस कंडक्टर का परिवार गेल्यां, देखो भाई बहुत बुरा करया भाई उस इंसान नै भाई, उस चोर नै, लुटेरे नै भाई। बहुत दुख होवै भाई इसी इसी घटना सुण के नै। ए भगवान, हम तो न्यू कहां इसे इसे भाई कंप्यूटर ना तो किसे कै जामियो। और भाई बेरा नी ए कुकर सीखै हैं के इनका भूस भरया है इनका दिमाग में भाई। इनके दिमाग अच्छी जगह कानी, अच्छे राह पर जमा नी चालते इनके दिमाग, इनके दिमाग गलत राह पर जबे चाल जे हैं। जिसनै गलत लाइन पकड़ी भाई, उसका अंजाम भी कदे न कदे जरूर भाई बुरा ए होया है, अच्छा तो नहीं होया है। अर कितना ए भाई किसे का भी ना धन लूट लिया, कदे हमनै इनकै टोडे भी नहीं लागे देखे, कदे चोरां कै धन भी नहीं जुड़े देखे। क्यों? हराम की कमाई होवै है। मेहनत करके कमावेंगे, खावेंगे तो उसनै हिसाब सिर बरतेंगे। और या उननै भाई कमाई कमुई मिलै है या हराम बरगी लागै है, इसनै भाई मिलदे लुटाए दे हैं, फेर दूसरे और किसे नै देखैं जाके नै, तो हराम का पीसा तो न्यूए जाया करै है, चोरी का धन भला मोरी में को जाया करै है। तो भाई बहन बेटियों, बहुत दुख होया या घटना सुण के नै। तो के कर सकै इंसान भाई? देखो ना भाई, देख भी लिया, फेर भी नहीं वो पाया, सारा टोह भी लिया, वो शक भी करया उसनै बिचारी नै, जब भी वो देखो इसा लुक्या रह्या, तो बहुत बुरा होया भाई। राम राम, जय हरियाणा, जय भारत।